घर के किमे कह ना, बोलिए ना, चुप रहिए बस। ठीक है जी। चुन्नी तो ले ले यार, ऐ भी विदेशण हो रही। ज्ञानी ना रही। आ जा माँ। हाँ बेटा, आ गया। आ गया। के कर रही हो? अरे यार, सुन तेरा, हैं? के सुण को सुण करे सै तू ये? सुण को सुण भी मैं करूँ हूँ। बड्डा छोरा तो कुआरा बैठ्या है, अर यो ब्याह ल्याया, शर्म कोनी आई? कुआरे रखणे थे के, ब्याहणे कोनी के छोरे, न्यू बता मन्नै तै। ये तीन के तीन सालड़ दूं, तन्नै ब्याह क्यों नहीं थी? आपकी पसंद की ल्याया छोरा, के जुलम होगी? तो के पसंद की ल्याया यो? घर तन्नै बसाणा सै, किन्नै बसाणा सै, जिंदगी ये काटेंगे। ना तो इसकी जात का बेरा ना, कुबात का बेरा ना, कर तो लिया सै बचा के ना। जात की तो ल्याया, हैं? तीन के तीन सैं ये, न्यू के न्यू। तो नू ब्याह के ल्यावैगा के? इसकी तो शर्म भाज रही थी। ये तो बेहूदी बात करे सै, कोई ढंग का खानदान मिले, कोई ढंग का रिश्ता मिले, जिब्बे तो ब्याह हुआ ना। अरे एक बार इसका पहरावा देखिए, घर में जेठ भी है, सुसरा भी है, सर पर लत्ता कोन्या, आगी मुंह ठा के, और शर्म तो इसकी भाज रही है। कम से कम न्यू तो देख लेता या पैर के रही है। अरे ओ भाई, गाल में जुलूस काढोगे के? तै चुप हो जा, ये सारे करे धरे काम तेरे सैं। ए बाबू, भीतरां नै हो ले। अच्छे भुंडे कर्मां में तारा है इसके के लिए। मैं न्यू कहूँ भीतरां नै हो ले, घर मान जाएगा के? ये बाहर जुलूस काढेंगे बाप बेटा भाई। जुलूस तो काढ दिया रियो। बाबू, ब्याह तो करणा था, ब्याह करणा कोनी था के? तो फिर न्यू करेगा के ब्याह? अरे गाम में के इज्जत थी, न्यू तो देख लेंदा। नाक कटा दी, नाक। मैं किते लेके भाज गाम में कड़ै मुंह दिखाऊंगा? मैं लेके किते भाज थोड़ी गया बाबू, घर नै ले आऊंगा। तो भजा के आड़ै तो ले आया, इसके घर क्यां की इज्जत कोन्या के? इसके घर के तो राजी हैं। हाँ बस, इसके घर के तो राजी हैं। और पहर लेगी साड़ी सूट जो भी पुराणे हैं। पहले ही पहरा के ले आवा हो। आप सिखा दूंगी मैं इसनै। अच्छा के घणा फालतू ना बोलो तू। घर का नाश तै कर गया आखिरी में, क्या तन्नै बताऊं सूं मैं? तेरा सुहाण कोनी छोरा, बहू लिया जी दे। इन बेल ये दिखा। अच्छा, मेरे सुहाण कोनी? हाँ। खानदान घर की ल्याऊं यार मैं। खानदान की सै, बैंड बाजा तै ल्याऊं यार। छोरे नै बढ़िया घोड़ी चढ़ाऊं यार। की बजवा ले बाजा, डीजे बजवा ले, इब के वार होगी। जी तो मेरा ऐसा करे, दो चार बेंत तेरे गाड़ दूं, इसा के गोल्ड मेडल ल्याया सै यो। खानदान की नाक कटवा के आया सै। कोई ना बाबू, गलती होगी मेरे पे, माफ कर दे मन्नै। बाबू, इनकी तो भाज रही है शर्म, तू भी क्यों गाल में जुलूस काढ रहा है? हो ले भीतर नै, इनका तो जी में आवैगा ना, वही करेंगे इब। जुलूस तो लिकड़ रहा रियो, जुलूस मैं काढूं थारा? चल बाबू, आ जा, क्यों वैसे अरे हाँ। चल बेटी भीतर चल, सुहाणे कोनी ना कुत्ता का, इसका तो मार। वो कपड़े वाली बात कह दी ना, दे देख ले ना। तो यार ना रही ध्यान, आपनै बेरा जल्दी जल्दी में तो आई थी मैं घर तै। अरे तो कम से कम इतना देख लिया, घर नै जाणा है, सूट ए पहरे आवां, साड़ी नहीं तो कम से कम। तो सिचुएशन तो देखते किस हिसाब तै लिकड़ी हूँ मैं घर तै। सिचुएशन तो दिखा दे यार, गिंडी कुढ़दी हांडां दोनों की, वो तो माँ खड़ी थी थोड़ी सिचुएशन। जितना सुणा है ना मन्नै, तेरी खातर सुणा है, ना तन्नै बेरा है, मैं अपनी माँ की भी ना सुणती। यो भी एहसान है मेरे पे, हैं? मेरे खातर सुण्या है। तेरे तै ब्याह करया जब मन्नै सुणनी पड़ी है, तन्नै के सुण्या है? तो मन्नै तो कही थी, आप अपने घर क्यां तै बात कर लो, कर लो, करी बात आपने? ये ना के देखे कोनी थी तेवर, मेरी माँ कद कह दी थी, बाप तो नाड़े नै काट द्या, फिर किस गैल करां पर थे। तेरे भरोसे तो मैं बैठी रहती, वो तो कोर्ट मैरिज कर ली ना, तो सही हो गया। सही हो गया, तो आराम तै बोल, बाहर तै आवाज आ है, ठीक? आराम तै बोल। कोई बात ना, ये तो पहर लेगी। पहर लूंगी। हाँ, जिस तरह माँ कहना है, उस तरह रहिए। देख, खामखां और खड़दू हो जा करना है। ठीक है। जा एक बार देख ले रसोई में किमे, जरा कपड़े का उस तरह पहर के ना। आज ही हूँ, आज ही रसोई में जाऊँ। तो के बाद मुहूर्त होगा और हवन करवाना पड़ेगा। तो किसी बात करे तू? लव मैरिज करके आए, कोई बात नहीं, लेकिन लखन घर आले करेंगे ना, जिस तरह संस्कारी बहू आ रहा है, तो तावले एक्सेप्ट कर लेंगे, ठीक है? अर मरोड़ में रहेगी तो फिर हांडे जावांगे नुई। ठीक है। फिर क्या, जैसे भी बुलाऊं, उठ ले। तो जाण लाग रही, एकदम तो उठ के भाज लूं। परवीन, ये छोरा तो भाई कित्ते जोगा कोनी छोड़्या मां। गाल में नहीं निकल सकता, भाईचारा में नहीं बैठ सकता, हैं? बढ़िया इज्जत खराब कर दी भाई इन्हें तो। तो मैं तो तेरे तै एक बात कहूँ बाबू, इन्हें घर तै दे काढ और सब क्यां तै बेदखल कर दे, जब अक्ल लागेगी। अक नून चीनी के भाव आवै सै। के बावली बात करे परवीन, जो इज्जत खराब होणी थी ना, वा तो होली। इब इसने घर तै काढो चाहे घर में राखो, कोई फर्क कोनी पड़ना भाई। हाँ, तो बेरा इसने भी लागना चाहिए ना, अगर की इज्जत खराब करे तो क्यों होया करे? इसका ठोकर लागेंगी दर दर की, जब बेरा लागेगा इसने। अरे यो कोई तरीका है के तो बेरा भाई लागेगा। तम आपस में लाड़ो, चारों तरफ जोगिंदर जोगिंदर हो रही थी पंचायत में मेरी। हैं, अरे पंचायत में जाऊंगा ना तो के कहेंगे, छोरा बहू भजा ल्याया, किसकी भजा ल्याया, किसकी छोरी भजा ल्याया। के जवाब दूंगा? बाबू, जो होणा था वो तो लिया हो, इब फेर के फायदा है इन बातां का? हाँ, बस इनकी तो जरा सी लागे है, इन्हें के बेरा, के इज्जत हो सै, के पंचायत हो सै, इन्हें कोई मतलब कोई ना। इन्हें तो बस ले मैं किताब देखी सर चाले सै, किताब देखी सर चाले सै। गाम में लिकड़े है के तै? अरे तो बापू, इब ठीक हो जाएगी के घर तै काढ देता है? अरे तो तू भी बता दे, तेरे भी कोई जी में होता है, ठीक है? भाई। तू भी कर ले अंदाज, बार बार या बेइज्जती ना होगी म्हारी। भाई, मेरे तो एक परवीन बरगा छोरा एक हो जाए ना, मेरा सबर था भाई। इसा तै उससे बरगा। इसकी तो गैल सै है, दोनों माँ बेटा की। अरे, तमने पहले नू बता देना बापू, कुलदीप नू नू करे सै, तो मैं यो काम होण कोन दूं। अरे, दो बैंत उसका मारूं, अर दो काढूं अर तेरे। जाके ना अपनी किताब ठा ले जा। अरे सिर पर ना बैठे। ये किताब ठाओ था यो। इसे थारे न्याय से। ठाओगा किताब यो। बाबू, देख, इब रोज रोज कलह करया कोई फायदा कोन्या। इसने जो करना था ना, वो कर लिया। ठीक है, अर तू भी अपना भूल जा इस बात पर, माटी गेर दे। रोज रोज क्लैश करे के होगा? कुछ कोन होना। भूल रहा हूँ भाई मैं तो, और भूल रहा हूँ, इससे फालतू और क्या करूँगा मैं? हाँ, बस है। मैं तो भगवान ठा ले ना, तो भाई, तो बढ़िया था। हाँ, बस ये दिन बाकी रह रहे सैं। गाम ने जो कहना था ना, वो कह लिया जितना कहना था। अपना सुथरी ढाली पर है। करे जाएंगे इनका जुकर जी में आवेगी। क्या ना बोलना था ना फालतू। बोल रहा हूँ मैं, फालतू तो नहीं करना हो कर लो। चाय बनवाऊँ मैं, चाय पीजिए किते। पी ली चाय मन्ने थारी। फसल फसल ठीक सै ना? एकदम बढ़िया तो। ठीक सै बेटा। कुलदीप कड़ै है जी? कुलदीप उरे है। कुलदीप का बापू सूं मैं, बोलो। मन्ने जी मेरी राखी उल्टी दे दो। के वो पांगा ना लगाओ। मेरा राखी बिना कोई सहारा कोनी, ना तो राखी के बाप, ना भाई, मैं किसके सहारा रहूंगी? अच्छा, वो नालायक छोरी तेरी है के? ये संस्कार दिए तने? देखो जी, इब तो मैं हीणी होगी, किमे भी कह सको, बाकी गलती तो दोनों की बराबर है। गलती तो दोनों की बराबर है, मान लिया बात है। जब थारी छोरी सह ना दे, तो मेरा भाई धक्के थोड़ी लिया उसने। कुछ भी कह ले बेटा, ये तो। इस ताली औलाद ने मैं भी घर में रख के राजी कोनी। वो छोरी ने ले जा तेरी नवारी भीतर। कुलदीप! जा उस बन्नो ने और बुला ले भीतर ने होके ना। खड़ी हो लो, अब भी क्यों सोण को सोण करने लगी, बैठ के नहीं उरे। लो। किसके पास उसका रस है? तन्ने बेरा कोन बाबू? सारी बात बेरा हमने सारा। हाँ। ले पकड़ इसका हाथ, ले जा। ले जा इन्हें अपनी टूम ने। नू क्या तो धक्के मारे बेटा, मैं तो लेण आ रही सूं। हाँ तो फिर ले जा, हम हाथ पा कोन जोड़ दे, या किस नाड़ रखांगे? दिमाग चल गया कि? चुपचाप खड़्या रहिए, कदे घणा दादा पाकता हो जाड़े। छोड़ इसकी बात ना, भीतर चल राखी। बेटी, तन्ने यो के करया? तन्ने अपना अपना सुख देख लिया, इस माँ कानी ना देख्या, या किसका सहारा रहेगी? मन्ने तो ऐसा बढ़िया बालक देख रखा था, जो घर जमाई रहने तैयार था। मेरा भी बुढ़ापा कट जाए, अर बेटी तू भी चैन ते रह। यो के करया तन्ने? माँ, पागल होगी के तू? तेरे सुख के चक्कर में मैं अपनी जिंदगी खराब कर लूं? मेरा पसंद कोन्या था वो। चली जा माई भी आड़े तै। अरे ये ड्रामे करने की जरूरत ना है आड़े, समझ गई? किसी बात करे, मैं किस जाऊंगी नू बता, किसका सहारा रहूं? कौन है मेरा तेरे सिवा? माँ, मेरा भी बस लंदे, उजाड़ा मत इब। मम्मी, आड़े रह लो आप भी, कोई बात कोनी। के बात है? धर्मशाला खोल रखी है, याड़े रह ले, याड़े रह ले। यो घर सै के धर्मशाला? अरे इंसान है, शैतान है। अरे बूढ़ी लुगाई बेचारी किस जागी? सही। फिर वो इसकी छोरी ने सोचना चाहिए था कि जागी। वाह भाई वाह, मान गए। अच्छा, यो क्रम एक और नया, इसने भी उरे रखेगा इबे। बाबू, के बात होगी, दो रोटी और खा लेगी बूढ़ी लुगाई, किस जाएगी? आज तक को देखा है तो के? दुनिया ने लिया तो दो रोटियां में उजाड़ दिया हम ही ने ते। पहले नाक कटवा रखी बे, और कटवा दे हमारी गेली है। बाबू, समझण थारी। समझण सै, इस तरह ही समझण हो है। समझण, शर्म कोनी आंदी, बोल दिया नहीं, समझण सै। आ जा अम्मी। तेरी ये चाल लगी भी इस ढूंढ में। बैठ रह बेटा। कौन चालण दे? जाएगा होका भर ले भाई, जा। भर रख्या होका, ताऊ सुरी ढल पे आओगे तने। भर ले भाई, जा, होका भर ले। कड़ा ना बैस दिए, शर्म कोनी आंदी। कोई माँ आवे सै किते, कोई बन्नो ने ले आवे सै, किते लिकड़न जोगे कोन छोड़ रखे। रो ना अम्मी, चुप हो जाओ। अरे कड़ा लेके जा है ना भीतर। तेरे तो ओड़े भी कही थी, धर्मशाला कोनी या, ठीक सै? तो दिक्कत रहेगी किमे? अरे दिक्कत के करेगी? आज ये आई सै, कल कोई और रिश्तेदार आ जाएगा। कोई कोनी आवे। हाँ, कोई कोनी आवे। तू इसने एक काम कर, लेकिन लेकर जाड़े तो दोनों ने। चुप रह जा थोड़ी बहुत देर। के बात सै? बात के है, देख ले, ये भी इसने ले आया। राखी की माँ है। बेटा, माँ तो ठीक, हाँ भाई, तो न्यू कह था घर के इनके राजी सैं, फिर इसकी माँ क्यों आई? कोई कोन्या, ना तो इसका पिताजी, ना इसका भाई, एकली है। के करे फिर, किसके सहारे रहे? कोई बात नहीं बेटा, रह जाएगी, अभी दो रोटी खाई जागी और दुखिया। पागल होगी के माँ? अब तेरा भी दिमाग चाल गया इसकी गैल? बाबू तो था ए। तेरे तै बड्डा हूँ, ठीक सै? बड्डा है। घणा ना उफण उफण चालै। काम तो कोनी बड्डा आले। काम तो कोनी बड्डा आले। अरे मान तो परवीन, हम कोई पागल सां के? इस घर ने चिड़ियाघर बनवा के छोड़ेगी तू? यो बेचारी कड़ै जागी, न्यू बता मन्नै। तो हमने ठेका है के इसका भी, कड़ै जागी, कड़ै नहीं जागी? ए माँ, ये तो आग लगाणी है, बाबू ने सुनाओ जानबूझ के ना, ताकि मार आके ना। आ जा, भीतर बात ना कर, भीतर आ जाओ। आ जाओ जी, भीतर आ जाओ। पछताओगी एक दिन, सोच लिए माँ, सह दे के ने। किम्मे कोनी, ठीक सै। सह। मैं कोनी। करो तो गए इस घर का नाश। ले जा माँ। अर देख माँ, तेरे जमाई ने ठीक सै तू धक्के तै राख ली, पर इसा कोई भी काम ना करिए जो तेरी वजह तै मन्नै सुननी पड़े, अर इस चीज का फायदा ना ठाइए। बेटी, तू के कहना चाह, साफ साफ बता दे। कहना के चाहूँ माँ, मेरी सासू के 7 लाख का काम करवा दिए, ठाली मत बैठिए अड़ै। किसी बात करे बेटी, मेरी तन्नै काम करने की देही लागे है। माँ, मैं नू ना कहती कि तू सारा काम करिए, पर राणी बन के ही मत बैठिए अड़ै। काल नै नू ना कह दे कि ठाली बैठ के अड़ै खाण आगी। बेटी, मैं क्या खातर राणी बनूंगी? बन ली मैं तो बतेरे दिन राणी। मैं तो नू अपनी औलाद का सहारा देख के आई सूं। देख माँ, इसा कोई भी काम मत करिए जो तेरी वजह तै मन्नै सुननी पड़े, ठीक सै? इसा के करूंगी बेबे, मैं आप तै कदे रोटी लेके कोनी खाऊंगी। तेरा धरा डक्या ना छेड़ूंगी, मन्नै दो रोटी चाहिए और मन्नै के चाहिए? मैं नू ना कहती कि पूरे घर का काम तू ए करे, पर थोड़ा बहुत हाथ बटवा सके है। ठीक सै, बैठ जाएगी, डांगर डूंगर खुला दे तो नू बता दूंगी बेबे, तेरा डांगर खुल गया, चुंग गया। और के करवाओगी मेरे पे? काम कोनी हो बेटी मेरे ते। ठीक सै, जो बात थी मन्नै बता दी। चीनू। हाँ भाई। मैं जाऊँ ड्यूटी पे भाई, कई दिन हो गए, ठीक सै? सही है भाई, कई दिन हो गया अड़ै वगैरह बैठे बैठे ने। भाई तो कहूँ ना, तू ध्यान रखिए थोड़ा, हाय शायद दिमाग सै बाबू का, आज शायद परवीन हो गया। फिर के बात होगी, मैं घर नै ही तो हूँ। और जिस दिन मैं कॉलेज में जाऊँ, दिन तो छुट्टी मार ली। मैं टाल कर दूंगा। ये मीटिंग चल रही है। किमें ना बाबू? हैं? जा अपने डांगर ढोरां का काम कर ले। बैग ठा और चल अपने। के बात होगी बाबू? घणा ना बोलिए, जो काम का है वो कर ले अपना। इब के बात होगी तो बाबू? हो रही जो किमें हो रहा, जा तू अपना बैग ठा के ना, अर घर तै लिकड़ बाहर ने। तो किमे बात भी बताओगा बाबू, घर तै लिकड़, घर तै लिकड़। बात आंदी है। बताने की किमें रह भी रही, बाकी भी रही कोई? तो होया के बाबू, बातां नै घुमाण लाग रहा है, बताओ कोनी के होया है? तो तू इतना सहमी क्यां तै बोल रहा है? सहमी कोना बोलदा भाई, मैं तो बातें पूछूं के होया है। चीनू, रहने दे, ये रोज का खसमाना हो गया, चले जाऊंगा ठीक सै। बेदखल करूंगा ही ना मैं भाई। हाँ, कर दे बाबू, नू ए राजी है तो कोई बात कोनी। रोज का खसमाना बना रख्या। चक्कर में क्यूकर लाग रहा है बोलण? के बात सै, क्यां तै रोला कर रख्या सै? तो के कह थी, छोरा ने बंदा कोनी, छोरी देखण जा रहा था, इतनी भुंडी बेइज्जती हुई सै चार आदमियां में, उठना महाभारत हो गया मेरा उड़ै तै। या रगड़ गाई जाइए, ई छोरा का पड़ना ना छोड़िए, गेली पड़्या रहा ई छोरा का तै। गेली पड़्या रहा भाई, बढ़िया सुथरा काम कर रखा है इसने। ठीक सै बाबू। भाई। हाँ, रहने दे। हाँ। ठीक सै। ना भाई, किते कोनी जाणा, किते ना जाणा भाई। के? चुप। हाँ बाबू, किमें कहने जरूरत कोनी, मैं तो जाण ला रहा हूँ मैं। तू राजी रह बस, तेरी इज्जत बचा ले, म्हारी देखी जाएगी। इन ना काढ़ा ना। गुआंढां में इज्जत थी मेरी, गुआंढां में लोग मेरे मिसाल कहा करदे, अक जोगिंदर का घर इसा, जोगिंदर का घर इसा। लोग तो न्यू ए कहा करें, बिना काम की बात उनकी बगावां मां कना, टाबरां ने घर तै बाहर काढ़ण लग रहा है। याद रखिए, ढूंढ में काग बोलेंगे, अच्छा? ढकणी में चून ले हांडेगा। मैं भी जाऊंगी इनका गेली, मैं भी कोनी डटूं। तै भी जा इनका गेली। माँ, क्यों बावली बात करे है? बेटा, मैं भी कोनी रहूं, थारे बिना मैं के करूंगी? रह लेगा यो एकला। कोई नहीं रे, हाँ। माँ कोनी करदी बावली बात है, बाबू करे है। बाबू, लोगां तै घर बस जाएगा तेरा, हैं? इसी बावली बातां लेके बैठे रहे, तू इसका गैल पड़ रहा था जद का। तूने सुथरा काम कर रखा है नहीं जने। बाबू, जो हो गया ना, उसने बदल कोनी सकते ही पापा। एक तो फालतू ना बोले, और फालतू बोले, तै भी इसका गेली चला जा। भाई, हाँ। ठीक सै, मैं भी ना रहंदा अड़ै। हाँ, जा। राम के झंडा मेरा ये। तू पागल हो रहा है के? पागल तो तन्ने बना रखे हैं सारे, लेकिन इसने भी तू चुप रहा, ठीक सै, बड्डा वाली शर्म कर रहा हूँ, दादा दूंगा कौन मैं फिर? अच्छा। फालतू ना बोलिए छोरा, मैं तन्ने समझा दूं, बड्डा आते रहता है। बड्डा वाले काम तो कोनी इसके, बड्डा है। तो ये सारे काम करते। इसने लेकर ने लाग रहा है तमाशा काटने। चल बेटा, बाबू, चल, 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 कितने पर थाले की जरूरत है? चल बेटी, बस लेण दे इनका। के फायदा माँ? चार बजे फिर तड़का हाथ पड़ के बाहर काढेंगे। कित्ते कोनी काढां, चल बेटा भीतर चल। काढां न्यूए है। घर का नाश करेगी, आखिरी में बता दूं तन्नै मैं। ठीक सै, ये लोग करेंगे जो तन्नै भकावैं सैं ये लोग, घर का नाश है। बस ही बे। किमे डांगर ढोर की भी संभाल करवाया कर। सारा दिन तो लाग्या रह सै न्यू, और क्यूकर होया करै ना? माए। हाँ भाई। एक यो आ न्यू भी बेरा है, के होया, के ना होया घर में? क्या हो गया? बाई कित है? हाँ, उरै खड़ी होगी, कोनी खड़ी? उरै खड़ी होती तो मैं बूझूं के तन्नै? तो सीनू ले गया होगा भाई। सीनू नै तो खेत में छोड़ के आया हूँ मैं, पैदल गए थे हम तो खेत में। तो भाई मोटरसाइकिल कड़ै गई फिर? सुरेश का फोन आया था मेरे धोरै। हैं। कोई अनजाणा आदमी था, भिवानी का, लेके जा था मोटरसाइकिल नै। अच्छा। ये गेट किसने खुले छोड़े, मन्नै न्यू बता जा, हम बंद करके गए थे। भाई, मन्नै तो को बेरा ना किसने गेट खुले छोड़े सैं। करवा दिया होगा नाश। के हो गया बेटा? होगा के था, बाइक चोरी होगी, ये गेट खुले छोड़ दिए किसे नै। या गलती तो बेटा मेरे तै होगी, बाहर नै घूमण गई थी अर फेर भीतर आई नै गेट बंद करणा भूल गई। या तो मैं तन्नै उस दिन कहूँ था रांड, अक माँ बेटी नै काढ दे घर तै, घर का नाश करेंगी ये। आज तो मोटरसाइकिल चोरी हुई है अर तड़कै टूम छल्लियां की भी चोरी होगी। मन्नै के बेरा था, ये न्यू नुकसान करवावैंगी ये। लगवा दे आग। जी, मन्नै के बेरा था, गामां म्ह न्यू चोरी हो ज्या, शहर शूर म्ह तो हो भी जा, रह गया शायद दिमाग हो रहा। के बात है? गाम में माणस कोनी रहंदे, अक गाम में चीज कोन्या? तेरी तो जरा सी लागी होगी, मेरे तै गलती, कौन भुगतेगा इब? 1.5 लाख में बाइक आवै है। यो क्यां नै बेरा है इननै? ठीक है, भीतर नै जाओ, अपणा झोला ठा के बाहर नै हो ल्यो। परवीन, इनका धक्के मार के घर तै काढ दे इननै। उस दिन काढे ना था। हाँ। या मेरी माँ भी तो कोनी मानती। भाई, मन्नै सोची दुखिया लुगाई सै, कोई भी कोनी इसकै आगै न पीछै, दो रोटी खाई जागी या। मन्नै के न्यू बेरा था। खाई जागी दो रोटी या। हाँ, तो कोई बात कोन्या, एक आधे नै और पकड़ ल्याओ, ठीक है। बस, बहुत होली है। जिस बात का डर था, कर दिया ना वो काम है। गलती होगी बेटी, मैं क्या करूं? याद कोनी रही, खुले कवाड़ रह गए। के गलती होगी? इतना बड़ा नुकसान हो गया घर में, और तेरी वजह तै मन्नै भी सुणनी पड़ रही है। बेटी, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, आज पाछै कोनी करूंगी गलती। बात इसी है, चली जा माँ याड़ै तै। कित जाऊंगी मैं, कौन है मेरा? चाहे कित जा, मन्नै ना बेरा इस बात का। आज के बाद तू मेरे नाम की मरगी और मैं तेरे नाम की मरगी। शकल ना दिखाइए मन्नै, चली जा याड़ै तै। बेटी, माँ बिना ना सरया करै। बेटी, कुकर सरेगी माँ बिना, न्यू तो बता दे। मन्नै तो सर गया माँ, बस तू चली जा, यो एहसान कर दे मेरे पै। तेरे आगै पाछै मैं ही तो सूं, और कौन सै न्यू बता? मन्नै जरूरत ना है, चली जा याड़ै तै। जाऊं मैं, नहीं कड़ै ठिकाणा कोनी। मेरी जामी होई मेरे पकड़ यो बैग। नहीं इतना। जा याड़ै तै। हे भगवान, मेरा कोई भी ना छोड़्या आंसू पूंझण आळा तन्नै। इसी के माड़ी करके आई थी भगवान मैं, ये उन्हें के कर दिया। आपकी कोई गलती कोनी मम्मी। ना बेटा, हाथ ना जोड़े। मेरी वजह तै यो हाल होया आपका। ना बेटा, तेरी के गलती है? अपनी जिंदगी खातर सब राह टोहवै है बेटा। जो समाज करै थी, वो ही तन्नै करया, कोई गलत कोनी करया। अर तन्नै तो फेर भी सरणा दे दिया था मेरे तै, माँ उरै रह। फेर सबके विचार एक से कोनी बेटा। मेरी किस्मत खराब है, तेरा कोई दोष कोनी। मम्मी, फेर भी तमनै मिला था जमाई, घर में रहवां, तेरी सेवा होवां। मैं लव मैरिज करके ले गया, उस कारण ते दिक्कत आ गई सारी। ना बेटा, तेरा गलतफहमी है। करम में तो तू मेरी बेटी का पल्ला पकड़ रहा, और किस तरह आ जा, न्यू बता। मन्नै तो कही थी अम्मी, राखी तै भी, के चाल तेरी माँ धोरै रह ले, उड़ै रह लेंगे। बोली ना, मैं कोन जाऊँ, फेर दोबारा घर ना बड़न दें कदे भी। मैं राखी नै नहीं ल्या सकदा, इसनै छोड़ के जाऊँगा आप धोरै, इसकी तनख्वाह दे दिया करूँगा, यो आपकी सेवा करेगा ही। ना बेटा, मेरे खातर क्यों रुपये लगावै? मन्नै दो रोटी चाहिए, एक टेम पो लिया करूँ बागी वाली, खा लिया करूँ अपना चाय पानी गेली। कदे कोई दे देगा, मेरे खातर इतने कष्ट ही ना ढावै बेटा, तू दुखी ना होवै मेरे खातर। ना माँ। तेरा भरया हुआ तुला करे था, आराम तै रहो बेटा उड़े। चलो बस माँ। या ही मेरी छाती ठंडी है, मैं देख के आई मेरी बेटी ने। कोई चीज की कमी कोनी उस घर में। हाँ, एक कमी मन्ने कर दी जाके बस। रो मन्ने आप। ए माँ। मैं कमी तो पूरी नहीं कर सकता, पर यो रहोगा आप धोरै। ना बेटा। किसे ने कोनी पाटा, ठीक है? ना बेटा, रहण दे। और उसका तो मन्ने माफ कर दियो। ना बेटा, तेरा कोई कसूर कोनी, भला करे भगवान तेरा तो। के बात, के सोचण लाग रहे हो? नू सोचूं हूँ राखी, तेरे तै ब्याह करके मन्ने बहुत बड़ी गलती कर दी। क्यों, मन्ने इसा के कर दिया? अरे, जो अपनी माँ ने छोड़ सके, वो कल ने मन्ने भी छोड़ सके। अच्छा, उसके चक्कर में मैं अपना ढूंढ उजाड़ लूं? अरे के बात है, ये तो गैल्या पड़े रहे थे, तेरी तो माँ थी, तन्ने तो सोचना थोड़ा बहुत। तू नू उल्टे सीधे काम करेगी ना, तो मैं ना रखूं। के जानबूझ के करया बेचारी ने, गेट खुला रह गया, हैं? चोर बाइक ठाए ले गया, उसकी गलती है, उन्ने बेच दी किते? तन्ने बेरा, घर आले कितनी सुणावैं थे, गैल मेरे तो सुणावैं थे। के बिजली पड़ गई रे, मैं भी सुणन लग रहा हूँ दिन का। हाँ तो कितना सब्र करूं, भतेरा कर लिया, मेरे बस की बात ना है। अपने बारे में भी सोचूं कि ना सोचूं? सही कहा है, मैं तो भूल गया था ना, कलयुग आ रहा है, सब अपने बारे में तो सोचे, दूसरे तै किसने मतलब है। पर एक बात और राखी तन्ने, बिना माँ बाप के सरा नहीं करे औलाद ने, इस दुनिया भी ना सर जाया करे। मैं सार लूंगी, मन्ने सर जागा। चलो ठीक सै, के कहूँ तेरे तै, बाकी तेरे तै उम्मीद ना थी मन्ने। ये बेरा लग गया। लग गया। ए, यू के करण लाग री सै? बावली, इस हाल में तन्ने बेरा है कौन सा महीना लाग रहा है, इतना वजन ठाण लाग री। ताई, फिर और कौन करेगा काम? वो कड़े गई शांति? सोण लाग रही है। हे भगवान, नुए पत्ते ना खिलाए जा, ठीक है? परहेज करने पड़े 9 महीने के। के सही? अरे या बहू इतना बोझ ठाण लाग री, तेरी शर्म बाजगी। क्यों, के ठा लिया, के इसके टाबर पड़न का बस है? अच्छा, तन्ने जाके सुणे अस्पताल में क्या हाल सै? अस्पताल आले न्यू ए कह्या करें। या लाल लाल क्रीम लगा के ये लाल गाल कर लिया, री बहू का क्या हाल कर रखा तन्ने? तो इसका मैं लाल गाल करण नाटूं सूं भाई इसने, हैं? तो बोझ तो तू ठाया करे। बोझ मैं ठा लूंगी, या ठा लेगी, आप पे तो फालतू बात ना करे, तेरा घर का काम कर तेरा। अच्छी के? मन्ने 10 बालक जामे, और खेत में जांदी ना, उड़ै ए हो जांदे खेत में, घाल का ना टोकरा में, और गद्दे से लियांदी, राखा ना सो जांदी मैं। के बात होगी, काम करेगी ना, तो दाऊ नॉर्मल बालक होगा इसका। अच्छा के, और नहीं ये काट काट गेर दे हैं, परेशान तो बालक 6-6 महीना ती परहेज करी जाओ। ए शांति, तू तो करे बावली बात है, पहला के टेम तो और थे, और इब के और सै, इसमें चंडीगढ़ दिखे देखिए, खड़ी चक्कर आवे सै, तू सोचे क्यों नहीं या बात है? बेबे, जिसका घर न जा सा ना, उसका पाड़ती वाड़े करा कर ना, जिद माना है तू, म्हारा भी ढूंढ पड़वाओगी के ताए। तुम्हारा राजी खुशी आवा तो आया कर, नहीं तो ना आया कर बेबे, हाथ जोड़ूं तेरा आगे। चोंच से मुंह वाली, किमी घणी नहीं बोले सै, आप तो हो री सै फोर व्हीलर सी, अर या बहू की देख रिक्शा ही तोड़ राखी सै, शर्म कोनी आवे थोड़ी बहुत तन्ने? देख, देख, बड़ा सही है, माँ को बल दी ना। किसने देख के बड़ा सै? सब ने देख के बड़ा सै, नहीं मेरे बरगी झोटा बरगी पावा, बावली। खुआ तो हाथ कोनी, आ धंधा कई ओड़ देखता। फूक दे इसने, क्या आग लाग रही सै? और कोई जरूरत नहीं। बेबे, तेरा घर ही जा तू, जा। चल। चल जाऊंगी, तेरे घर ही चल, जाऊंगी। चल, हाँ। रहने दे। देखिए आई सब पड़ती वाड़ कर रही है। करया कर उल्टे सीधे रहने दे बेटी, इस नाली की बात नहीं मान्या कर, आजा, काम करेगी ना, सुनी डाल बालक होगा। और ना तो। हैं, गऊ गार में से एक किस्म की शर्म को नहीं आवे। आप तो देख, रंग पेंट लगा के ना, और इसे झोटा सी। देख ले, इस खोर में कीड़े चालण लाग रही सै। 20 बका लिए, इसने भारी झाड़ी कर लिया करो, इसने बाहर दिया करो, सुखा दिया करो इसने। मेरी भी सुन ले माँ। भाई के सुन लियूं? माँ मेरा कड़ा आगा पाछा ना रहूं, घर का धंधा पिटू, पूरा का करूं। देख एक बके हाल हो रहा इस खोरा में। मैंने कौन था? तन्ने बेरा है, हाँ। कौन सा महीना चल रहा है बहू का, तो थोड़ा सामान सामान भारी ना उठवाया कर, काम ना करवा ज्यादा ही, थोड़ा आराम दे दे 1-2 महीने। हाँ भाई, काम हमने भी करया था, या किमे न्यारे नंदलाल जामेगी के? न्यू बता मने। बात ना कहा है, पहले की बात अलग थी, थारा खाया उड़ सै, ठीक सै, खाया तो कोनी किमे, देखे कोनी। खैड़ा कुलदीप, तू न्यू बता, मैं कड़ा कड़ा करूं, ढूंढ का करूं, को मैं डांगरा का करूं, को मैं गोबर का करूं, के करूं मैं? हो जा, सारा काम हो जा माँ, ड्यूटी बता बस मैं कर लूंगा किमे, अर ना सिन्नू रहा, वो कर लेगा। सिन्नू हाथ लावै नै। आए माँ, क्यों इसी बात करे है? धार डोकी का तो मैं करूँ हूँ सारा। रही बात सानी की, सानी का भी कर लिया करूँगा। खोर में देखी सै तन्नै, देख्या सै के क्या हाल हो रहा है खोर में? एक कर दूंगा साफ है, तन्नै नू देख ले, वो भाभी का कौन सा महीना है, थोड़े दिन की बात सै। चल ठीक सै, वा अच्छी ना लागे, कम तै कम उस बालक की तो सोच ले, वो तो अपना सै। अरे तो क्यों घणा कोनी बोलण लग गया सिन्नू? इस काम में लेके क्यों कलह करया करे तू? अरे रही बात काम की, आप कर लूंगा माँ मैं, ना तन्नै आण की जरूरत, ना भाभी नै आण की जरूरत, ठीक सै? ठीक सै भाई, इस भाभी का तो सेज बिछा दे तो के लगा दे झालर आले उसकै। अच्छा, मैं मरूं, मेरा आगा पाछा रो ल्यूं मैं। बस, बस, माँ। मैं कर लूंगा। अरे ओ भाई, मन्नै नहीं बेरा, मेरे पा कोनी होंदा, चाहे तैं करके जा और चाहे सिन्नू कर। आए, के करे थी राखी? कुछ ना माँ, दूध गरम धरा है। दूध गरम के, तैं न्यू बता मन्नै, ये लावा सिकाई कद पाछा लगाणा लागी, तो वो छोरा भड़कण धर दिया तन्नै। माँ, मन्नै तो किसे तै कुछ ना कही। तो न्यू सिर के ऊपर चढ़ गया मेरा वो। मन्नै ना बेरा। तन्नै कही होगी काम की, और के? मैं क्यों कहूंगी माँ? तैं नहीं कहोगी तो उसने पड़ोसी सिखाणा उस बेबे। सिखा दिया होगा, वो दिन वा ताई भी तो कहवै थी। अच्छा, ठीक सै, न्यू बता मन्नै। इब टब्बर होगा, तेरी माँ तै बात होई सै के तेरी? किसी बात करे है माँ, मेरी माँ का तो कोई अता पता ना बेरा। बेबे, बेरा पाओगा, तेरी माँ का तो अता पता ना बेरा, तो बेरा पाड़ तेरी माँ का, आगे टब्बर होगा ना, छोरा सा हो जा, भगवान नै सुण ली, तो बढ़िया छुछक मंगवाणा सै, बढ़िया पीलिया मंगवाणा सै, के मुँह दिखाऊंगी मनी फिर? मैं कित तै पता काढूं माँ, जब फोन पे बातें ना होती, कुछ बेरा ए कोनी, मैं के करूं? तो छोरा के कान भर सके है मेरे खिलाफ, तो उसने न्यू भी कह दे, मेरी माँ का भेद लगा दी। मैं क्यों भरूंगी कान माँ? मन्नै कोनी बेरा, सुन ले मेरी बात। सारे मेरा अड़ोस पड़ोस में सुसरा की न, सासू की न, सबकी टूम आवै सै, आच्छा की छुछक में। ना तो ब्याह में तो एक सुथनी माँ आ गई थी, मन्नै किम्बे नी कही तेरे तै। और ईब सै ना छोरा की, मेरी और तेरे सुसरे की, हमने चाहिए टूम और बढ़िया चाहिए पीलिया। सारे कुणबा के लत्ते आओगे, बढ़िया छुछक चाहिए मन्नै। तेरी माँ का आगे पाछे किम्मे नहीं सै, तू ए सै एक। अच्छा। ठीक सै माँ, बेरा तो है कोनी किमे। हाँ, तो बेरा पाड़ लिए, पता लगा लेगा कुलदीप, मन्नै कोनी बेरा। ना तो न्यू देखा, ये आले सां के सूखे सां, रो ल्यूं मेरे भाइयां नै मैं। सही सै, ओ हीरा गोबर में गोबर। ये काम सै तन्नै माँ, और कोई काम कोनी। क्या करूँ भाई, के आगा पाछा ना रहूँ मेरा ना मैं। के बात है? पहर लिए क्या हार झाल दे? पहरा दिए मेरे ती तो, तभी पहर ले गुट्ठी। मन्नै क्या ना पहरनी है? तो? वो तो तू देखे, सासू तो तू सै। सासू का होया करे चा, अक बहू का पीलिया आओगा, मेरे भी किमे टूम छिल्ली आऊंगी, मैं भी पहरूंगी, मैं भी माच की दिखाऊंगी। पर चा तो मेरा भी थे भाई, के करूँ मैं, मन्नै के बेरा इसकी माँ रांड जमा ए नंगड़ी सै। मखा किमे तो होगा, घर धरती किमे तो सही, उसका तो आगे पाछे या एक के थी। जब वो आई ना, जब घर तै काढां थे ने, तो सब किमे ठीक हो जाए। सारी हाण ये चल दे रहा है मातरी तो। कोना बाज आओ तमी। इसकी सुन ले। ये तो बाज आओगी। परवीन, किसी के लिए दिए तो पूरे पाटे हैं क्या आज ताईं? अरे लिए दिए तो पूरे कोन पाटदे, मैं भी मानूं तेरी बात। तू न्यू तो देख, जब माँ गाम में जाया करदी, बात सुन कदे मेरी। कटोरे ल्याया करदी, कदे थाली ल्याया करदी, कदे गुलदाना ल्यांदी, फलाने का घाल दे, धकड़े का घाल दे। अरे मन्नै खा खा लिया, मैं खुआण कटे मां तो मुंह लको लिया मन्नै, हैं? सुन मेरी बात, परवीन, आपां ले आवांगे, खुशी तो अपने भी है, अपनी तरफ तै बांट देंगे भाई। अपनी तरफ तै, उनकी तरफ तै भी किमे होंदा होगा, पीलिया भी तै ले आइए फिर उसका। किसी बेहूदी बात करे है माँ तू, देवर ल्याया करे पीलिया, क्यों थारी शर्म भाज रही है? और फिर उसका आगे पाछे कौन है पीलिया ल्याणिया? के करूं, कड़ै डूब के ना मरूं मैं, मैं भी न्यू बाट देखूं थी, मेरी भी गुट्ठी आओगी, तेरे बापू की भी गुट्ठी आवेगी, मन्नै के बेरा या जम्मा ए नंगड़ी सै। इसकी माँ का किमे तो आगे पाछे तो होगा रे, न्यू बता मन्नै। किल्ले तो, ढूंढ तो, बेच कर छुच्छा तो सब दे हैं, पीलिया तो सब दे हैं भाई आपकी छोरी का, न्यू बता मन्नै कौन कौन देंदा। तो उस माँ का भेद भी तो होना चाहिए, उस माँ का भी तो भेद कोन्या ना, मर रहा है कवाजी की। मैं के करूँ, गाल में क्यूकर मुंह दिखाऊं, गाल में का लिकड़ूं सूं ना, तो लुगाई न्यू देखां सां मेरे कानी, के करूँ? फिर वो लुगाई उस दिन कड़ै मर गई थी, उस दिन थाल लेकर तारण गई थी वो बन्नो ने। नई बहू के सबका चाह हो सै, अक मेरी बहू आओगी, मैं तारूंगी मेरी बहू ने, वही मन्नै करे थे, लुगाइयां ने करे थे, वही चाह मन्नै करे थे, मन्नै के न्यारे कर दिए। तावले उतर लिए तेरे चाह माँ। मन्नै न्यू बेरा था, इसका आगे पाछे किम्मे भी कोनी, या किम्मे कोनी ल्याओगी, मखा पाछे इसकी माँ ल्यावेगी। ए माँ, लिया दिया तो किसी के पूरे नहीं पाटे, मान जा या बात, कै बार समझाऊं तन्नै। मैं तेरे थोबड़ी न तोड़ दूंगी, छोरा तन्नै इतनी मेर क्या था उसकी? जड़ै देखो उड़ै तो मन्नै उल्टा बोला सता है, उसकी मेर में। चमचा सै ने, हांडे जा सै आगे पाछे। अरे भाई, किम्मे बात ना है, मैं ल्या दूंगा, ठीक सै, और बांट लिए तेरा। इतना बड़ा साहूकार ना हो, नीचे हो ले, ल्या देगा यो। हाँ, तेरा होना है जो कुछ होना है। तू करके देगा हमने सबके में। भाई, मन्ने तो शर्म आणा लागी परवीन, के करूँ मैं, के नहीं करूँ। जिसका मन्ने ले राख्या था दुराणी जिठाणियां का, वो ले ले कन धर राख्या था, मैं उनके बदले कद उतारूंगी भाई? रोण लाग जा बैठ के ने, तेरे धोरे भी कोई राह कोई नहीं। सारे हरामजादे सैं, मन्ने एक आ जा सा। ये झाड़ू ना तो छोड़ दे, पाछा काढ़ लेंगे, कित्ते ना जाया। क्या हो गया माँ? को हो गया के, मन्ने तेरे ती कही थी उस बात पर अमल करया तन्ने? उस दिन बताई तो थी माँ सारी बात। मेरी बात सुन ले, परसों सारी लुगाई इकट्ठी होंगी और मन्ने कह राखी सै सारी लुगाइयां तई, और परसों तेरा पीलिया किसे भी हालत में आणा चाहिए, सोच लिए तू। किसी बात करे है माँ? ना तो मेरी माँ तै बात होती, ना मेरा भाई, कित्ते तै होगा पीलिया? हाँ, इस बात की जिम्मेदारी मेरी कोनी। मन्ने ये सबका ले ले कन धर राख्या, मन्ने उल्टा भी तो देणा सै। के मुंह दिखाऊं लुगाइयां ना मैं, न्यू लको लको मुंह लिकड़ू हूँ मैं। ये मैं के करूँ माँ? मन्ने मतलब कोनी बेबे, तेरा भाई कोनी, के कोनी, मन्ने सिर्फ पीलिया ता मतलब सै। मन्ने पीलिया आणा चाहिए परसों किसी भी हालत में, समझ गई ना? और जै नहीं आया ना तो लेके इस छोरा ना और पार बोलिए उरे तै। मेरी सासू कहा करदी, बहू अच्छी हो ना और उसका घर के अच्छे हो तो अपना छोरा भी अच्छा लागे, पोता भी अच्छा लागे, समझ गई? अर इब तेरा घर के पीलिया देण जोगे नहीं सैं, तै न्यू कह सै, तो मन्ने तो मेरा बेटा के, मन्ने तो पोता भी अच्छा कोन लगता, देख के ला ना, अर उरे तै पार बोलिए तै, समझ गई ना? परसों धक्के मार दूंगी मैं। माँ, तन्ने पोते तै प्यार कोनी, बस धन तै प्यार है। मन्ने पीलिया तै प्यार सै, के मुंह दिखाऊं लुगाइयां ना मैं, ले ले कन बैठ रही वो। किसी बात करे, कड़े तै मंगाऊं माँ मैं, सारा बेरा है तन्ने। मन्ने कोनी बेरा कित्ते तै मंगाइए चाहे तू, मन्ने सौ की एक बात कह दी, परसों तेरा आखिरी दिन सै, पीलिया नहीं आया तो। मन्ने किसी हालत में पीलिया चाहिए। ठीक सै। आ गए। आ गया। बाहर कर आया आज तो। काम था एक दो के, बाबू ने बता दिए थे, बाजार के खाद आले के रुपये देने थे, दो चार कट्ठे खाद के थे, वो गेर के ले आऊँ गाड़ी में। क्या करूँ, किस तरह उदास बैठी? बस कुछ ना। कुछ ना मतलब? माँ किमे किमे कहण लग गई। के कहण लगी? न्यू कहा, पीलिया लाना पड़ेगा, टूम चाहिए, धन चाहिए मन्ने। अब बताओ, मैं कित्ते तै मंगाऊं? माँ का कोई अता पता है कोनी, भाई मेरा है कोना। माँ तो थी तेरा, तन्ने खुद काढ दी धक्के मार के। किसी बात करो, माँ का फोन तो मिलता कोनी। अर काकी धोरै करा था, वा न्यू बोली, अड़ै है कोनी तेरी माँ। सही है तो, तू जाणै अर माँ जाणै। जब तो बोली माँ की जरूरत कोनी मन्ने, चल जाए मेरा काम, चला ले। गलती होगी मेरे पे, मैं आपके आगे हाथ जोड़ के कहूँ, माँ का अता पता काढ दो। माँ ने कह रखी, अगर परसों ती पीलिया ना आया ना, तो धक्के मार के काढेगी घर तै मन्ने। तो सही है फिर, जब भी अकल आओगी तेरा। आप तो समझो, आप भी इसी बात करने लग गए। मैं क्या समझूं? मैं तो बतेरी समझाई तू, तेरे समझ में आई जब। कड़े तै ल्याऊं तेरी माँ मैं। तन्ने ना पा री बता, मन्ने कड़े पा जाएगी। ठीक सै अपना, बढ़िया है। तेरे भी अकल आई जाएगी। माँ, ये रोटी ले आइए। थोड़ी बहुत देर सुआ भी दिया, वही दिन ले बैठी रही ना। जाग गया था, सुआए रखा था। ठीक सै। रोटी की है सुनो माना। क्या काढ दो ना आप पता। अरे मैं कड़े काढ दूं, काढ दूं ना पता। कही थी ना तेरे ती, 2 दिन का टाइम दिया था ना मन्ने। कित जाऊं माँ मैं छोड़ के? मन्ने बेरा है कड़े जा तू। थारे बेटे ने तो आ लेण देते। आ रहा सै बेटा, आई बेटा आली। के करे सै यो? के करूं हूँ, के करूं हूँ? अरे मैं जिस टाइम काढूं था, उस टाइम तो तन्ने भीतर ले ले बड़े थी, हैं? और आज तू इनका धक्के मार मार काढे सै। जिसका मन्ने ले ले कन धर रखा, उसका उल्टा देने का टाइम आ गया तो के करूं मैं? मुंह लको ल्यूं के न्यू? तो लेना देना तै काम चाल्या करे के? लेना देना तै चालै, पीलिया तो आवा कम तै कम है। नाम ना चला दी, हैं? फिर न्यारा काम कर दिया इसने। ओहो, भाई कोनी टिकण दे, या सारी बार है ना, या अच्छी नहीं हो सै। मन्ने कोनी बेरा, जित ताईं इसका छुच्छक नहीं आओगा ना, पीलिया नहीं आओगा, मैं तो घर में बड़न द्यूं कोनी इसने, एक तार लागता। जब मेरी माँ और रही नाम ना की बात, यो रहा मेरा पता, मैं पालूंगी इसने। कुकर पाल लेगी? आपे पाल लूंगी मैं। इसके माँ भी याद आओगी तड़के। जिनकी माँ मर जा है, वो पलदे कोनी वो बालक। हाँ, तो मैं छोरे ने छोड़ के ना जाऊं, लेके जाऊंगी। ना लगा दिए, परे हो ले, आई छोरा आली चाल कने। के करण लाग रहे सो? इसा जुल्म तो ना करो मेरी बेटी पे, मैं हाथ जोड़ूं थारे आगे। अरे बेटी, मैं तन्ने जिब्बे कहूँ थी, ए पीर बिना आदर ना होया करे बेटी का। हाँ माँ, मेरे समझ में आ गई, सही कहा करती तू, गलती होगी मेरे पे। माँ, तू सही कहा करती कि टाइम पे सब क्यां की जरूरत पड़े है, तन्ने सही टाइम पे आके मेरी लाज बचा दी। माफ कर दे माँ मन्ने। लाज मन्ने कोनी बचाई बेटी, लाज तो तेरे बड्डे भगवान बरगा, उसने मेरी बचाई सै। जिस दिन तन्ने मैं धक्के मार के काढी थी, उसे दिन यो छोड़ आया था इस छोरे ने नौकरी खातर, तनखा देवे और खर्चा देवे। ए मैं तो ज्यादा जिंदी रहगी के मन्ने सहारा मिल गया ना, मेरे तो प्राण गए थे, मैं तो खत्म हो गई थी जमा। माँ, माफ कर दे मन्ने। नमस्ते बेटा, जुग जुग खेड़े बसो। अर जी मन्ने माफ कर दे, मेरे पे किमे कोनी था, मेरी बेटी थारा छोरा गेले ब्याही गई। मेरा कोई दोष कोनी, मेरा कोई कोनी, मेरा ना बेटा ना धणी। बस, बस, रो मत ना माँ, कोई बात नहीं। एक बात कहूँ माँ, यो है बेटा। सारी बात बेरा था मन्ने, ठीक सै, तन्ने परेशान करण लाग रही है, लेकिन जानबूझ के कोनी बोल्या। बेरा क्यों? अक्कल लागणी जरूरी थी। धक्के मारे ना, है ना, कौन सी है माता लिकड़ जा, चला लूँ काम, ना चाले रे काम। औलाद हो जा, किम्मे हो जा, बिना पीरा काम नहीं चले बेटी का, ठीक सै। मैं तो जाके न रोया बतेरा, माफी मांगी, गलती होगी मेरे पे, ठीक सै, पर वा गलती तन्ने महसूस ना हुई कदे भी, गलती हो रही है। मेरे इब समझ में आ गई, माफ कर दो आप भी मन्ने। मैं तो माफ कर दूंगा यार, दुख पाण लाग री बुड्ढी बेचारी। ना बेटा। अरे माँ, कोई बात नहीं। हाथ जोड़। देख, बाबू गेल्या पड़ रहा था ना, जब तू राजी थी, तो बाबू राजी है, तू गेल्या लाग ली। ना बेटा, मेरा भी किमे गलती दिमाग में आ रही थी। तो के फायदा है माँ, न्यू बता, सोचा कि ये पी लिए। जो मेरा सोण होया करे ना जी। कोई नहीं बेटा, इन्हें भीतर ले जा तू, जाओ, भीतर आ जाओ। मेरे दो साबुन दे दे। कोई ना, बस चौधरी मल्ला मन ना करो, चलो भीतर। राम राम भाई। बेटा, तुमने देख ली भाई, कई बार गलती हो जा बाळकां पे भाई, लव मैरिज कर ले, कुछ भी कर ले, लेकिन उस आवेश में आके ना ऐसा काम नहीं करना चाहिए कि भाई अपने माँ बाप के धक्के मार दे। मजबूरी उनकी भी समझनी चाहिए। अगर गलती हो जाए तो माफी मांगो, अब उनकी सेवा तो जरूर करो भाई, सीधा माथा मारो सूरज के करूँ, ठीक है। तो भाई यो संदेश है कि माँ बाप तै, परिवार तै गलती भी हो जाए तो माफी मांग के मिलजुल के रहने की कोशिश करो, ठीक है। क्योंकि ना पीहर बिना सरै, ना ससुराल बिना सरै, सारी चीज चाहिए है भाई, ठीक है। माँ भी, बाप भी, भाई भी, सासू ससुरे सब, बस परिवार के साथ खुश रहो। यो है मतलब है कहने का। और भाई स्टोरी है ना, ओरिजिनल है ये, वो ठाठा कोनी बना रखी, तुम कह दो नू कर दे, नू कर दे, सब तो करेक्ट करने पड़ा है, ठीक है। जय हरियाणा, जय हरियाणवी। जय दादी की। जय दादी की। जय आरसीएम।